नेपाल मण्डलय् आदिकालंनिसें वसपोल बुद्ध, बोधिसत्व व लोकेश्वरपिनिगु न्ह्यःने च्वनाः वसपोलपिनिगु गुण स्मरण यानाः थःपिनिगु जीवन भिंगु लँपुइ यंकेया निंतिं थनया बौद्ध समाजय् थीथी द्यःपिनिगु दुतः, धारणी, पाठ, गाथा आदि ब्वनेगु जीवित परम्परा कथं न्ह्याना वयाच्वंगु दुसा वसपोलपिनिगु ध्यान, वर्ण, स्तोत्र व बाखंत ग्रन्थय् उल्लेख यानातःगु दु। ज्वजलपा। छिगु नेपाः च्यानलया न्ह्यब्वया ज्याझ्वः नेवाः म्हसीका स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना, जि अनुषा। बौद्ध दर्शनया छगू विधा जुयाच्वंगु नामसंगीति ग्रन्थ दुने बुद्धया अनेक नांत दुथ्यानाच्वंगु दु। थुकी शाक्यमुनि बुद्ध जक मखु कि वसपोल स्वयां यक्व न्ह्यः बुद्ध जुयावने धुंकूपिं व आः हाकनं लिपा वइपिं बुद्धपिनिगु नांया वर्णन यानातःगु खने दुसा बुद्धकालीन इतिहासय् दकलय् न्हापां बुद्ध जुयाबिज्याःम्ह आदिबुद्ध नापं थःथःगु हे सिद्धान्त ज्वनाबिज्याःपिं पञ्चबुद्धया विषयलय् नं थुगु ग्रन्थय् बांलाक वर्णन यानातःगु दु। थथे हे थौंया ज्याझ्वःसं जिमिसं बुद्ध धर्म व संघप्रति छगू आस्था तयाः ब्वनीगु तःजिगु ग्रन्थ नामसंगीतिया विषयलय् छगू रिपोर्ट न्ह्यब्वयेत्यनागु दु। स्वयादिसँ। स्वनिगःया नेवाः बौद्ध समाजय् पलिस्था जुयाच्वंगु बाहाबहिली न्हियान्हिथं सुथ न्हापां थीथी धारणी, स्तोत्र, तुतः आदि ब्वनीगु चलन परापूर्व कालंनिसें हे न्ह्याना वःगु खः धाइ। बौद्ध धर्मया सुरुवात नापनापं थथे बाहाबहिली अथवा त्वाःत्वालय् आर्य नामसंगीतिया पाठ यायेगु चलन न्ह्याःगु खने दु। मञ्जुश्री आर्य नामसंगीतियात प्रज्ञा व ज्ञानया प्रतीकया रूपय् कायेगु याः। कालान्तरनिसें हे वसपोलं 10गू दिशाया असंख्य बुद्धपिन्त मार्गदर्शन याःगु खः धइगु धापू दु। पूर्वजन्मय् शाक्यमुनि बुद्ध आठौं बोधिसत्वया रूपय् जन्म जूगु इलय् वसपोलया शिष्यया रूपय् च्वनाबिज्याःगु खः धइगु धार्मिक विश्वास दु। वसपोलयात अष्टसहस्रिका प्रज्ञापारमिताया दैवीय रूप नं धायेगु याः। नाम व संगीति निगू खँग्वः मिलय् जुयाच्वंगु नामसंगीति बौद्ध दर्शनया छगू विधा खः। नाम धइगु नेवाः भासं नां खःसा संगीति धइगु अति हे प्राचीन खँग्वः खः। संगीतियात संग्रह नं धायेगु याः। उकिं नामसंगीतियात नाम संग्रह धकाः नं थुइके फइ। नामसंगीति ग्रन्थ दुने बुद्धया अनेक नांत दुथ्यानाच्वंगु दु। बुद्ध धायेबलय् शाक्यमुनि बुद्ध जक मखु कि वसपोल स्वयां यक्व न्हापा बुद्ध जुयावने धुंकूपिं व आः हाकनं लिपा बुद्ध जुइतिनिपिनिगु नांया वर्णन थुकी यानातःगु खने दु। बुद्धकालीन इतिहासय् दकलय् न्हापां बुद्ध जुयाबिज्याःम्ह आदिबुद्धया विषयलय् नं नामसंगीति ग्रन्थय् वर्णन यानातःगु दु। अद्वय ज्ञान, उइत अले छु तहयु ज्ञान धाःसा परमार्थ। परमार्थ धाःगु छु उयां च्वय् मेगु मन्त का। Beyond that, there is nothing more, other knowledge. उलि हाइएस्ट तहयु ज्ञान हे थुयु मुख्य विषयवस्तु। व हे वास्तवय् छु खः धाःसा आदिबुद्ध खः, यानि बुद्धत्व धइगु हे व खः। अन बुद्धत्व लाभ यानाः हे अले सिद्धार्थ गौतम बुद्ध जूगु खःसा न्हापायापिं बुद्धपिं नं थज्याःगु ज्ञान लाभ यानाः बुद्ध जूगु खः। अय्‌जूगुलिं व सकलयात बुद्ध यानाबीगु हे थ्व अद्वय परमार्थ नामसंगीति ज्ञानं इपिं बुद्ध जुइगु। जूगु निंतिं थ्व चाहिँ नि तसकं हे आः उइत अय्‌जुयाः उइत आदि बुद्ध धकाः धयातःगु खः। थुकी थःथःगु हे थीथी सिद्धान्त दुपिं पञ्चबुद्ध, वैरोचन, अमिताभ, अक्षोभ्य, अमोघसिद्धि, रत्नसम्भव थुपिं न्याम्ह बुद्धपिनिगु नं बांलाक वर्णन यानातःगु दु। गथे कि सुविशुद्ध धर्मधातु ज्ञानया रूपय् वैरोचन बुद्धयात वर्णन यानातःगु दु। अक्षोभ्य तथागतयात आदर्श ज्ञान, रत्नसम्भवयात समता ज्ञान, अमिताभ बुद्धयात प्रत्यवेक्षण ज्ञान व अमोघसिद्धियात कृत्यानुष्ठान ज्ञान थथे यानाः वसपोलपिं पञ्चबुद्धयात थःथःगु कथं व्याख्या यानातःगु दु। बुद्ध धर्म संघप्रति छगू आस्था तयाब्वनीगु तःजिगु ग्रन्थ हे नामसंगीति खः। नामसंगीति धायेसाथ तकं झीथाय् नेपालय् च्वंपिन्सं दकलय् न्हापां नामसंगीति पाठ यायेगुयात लुमंकी। व नामसंगीति च्वंनिसें क्वथ्यंक सुथय् न्हिनय् बहनी फतसा मखुसा सुथय् जक जूसां नं गनं गनं बहनी जक जूसां नं च्वंनिसें क्वथ्यंक ब्वनीगु व धर्मया आस्था तयाः, बुद्ध धर्म संघप्रति आस्था तयाः ब्वनीगु छगू तसकं तःजिगु ग्रन्थ धकाः नं म्हसीका च्वंच्वनी। वसपोलयात छम्ह अनेक रूप दुम्ह द्यःया रूपय् नं म्हसीकेगु याः। 12 का ल्हाः दुम्ह वसपोलं थीथी जोशा ज्वनातःगु खने दु। नामसंगीति धइम्ह छम्ह द्यः नं दु धकाः व निका जक मखु, यक्व हे ल्हाः दुम्ह वसपोलया मूर्ति नं दु। हानं वसपोलया मूर्ति छगू जक प्रकारं मखु, न्हापांनिसें आःतकया मूर्तिया अध्ययन यात धाःसा छाताजी प्रकारं सिक्क नं अप्वः तःगु प्रकारं वसपोलया मूर्ति नं दु। अय्‌सां मुख्य खँ वसपोलयात छम्ह द्यःया रूपय् नं म्हसीका वयाच्वंच्वंगु दु। बौद्ध वज्रयान परम्परा अन्तर्गतय् लाःगु छगू तन्त्रया अध्याय हे नामसंगीति खः धाइ। नामसंगीति धइगु बौद्ध वज्रयान परम्परा अन्तर्गत छगू तन्त्र दु, मायाजाल तन्त्र धइगु दु। व तन्त्रया थ्व छगू अध्याय जक खः। व अध्याय हे नामसंगीति खः। विशेष यानाः महायान अथवा वज्रयान परम्पराकथं अझ नं धायेगु खःसा मन्त्रचर्याकथं थुकिया दर्शन व अभ्यास नामसंगीति दुथ्यानाच्वंगु दु। बुद्ध धर्मयागु दर्शन व अभ्यास विशेष यानाः महायान परम्पराकथं, वज्रयान परम्पराकथं, अझ धायेसा मन्त्रचर्यामुखी, मन्त्रचर्याकथं वया दर्शन, अले व अभ्यास थुकिया, थुपिं दक्व फुक्कं थुके दुथ्यानाच्वंच्वंगु दु। भगवान बुद्धं कनाबिज्याःगु विनय सूत्र आदि थुपिं फुक्कं पाठ यायेगु चलन न्हापा बुद्धकालंनिसें हे न्ह्यानाच्वंगु खः। भगवान बुद्धं वसपोलं कनाबिज्याइगु सूत्रत दु, विनयत दु। आः उइत बखतय् बखतय् उइत चर्चा परिचर्चा यायेगु, उइत पालन यायेगु जक मखु, हानं उइत छकः च्वंनिसें क्वथ्यंक ब्वनीगु अज्याःगु नं परम्परा बुद्धकालंनिसें दु। महायान परम्पराया सूत्र अर्थात् वज्रयान परम्पराय् दुथ्यानाच्वंगु तन्त्र आदि ब्वनेगु चलन परापूर्वकालंनिसें हे न्ह्यानाच्वंगु खः धाइ। बौद्ध ग्रन्थत दु, धायेकि सूत्र, विनय, अभिधर्म निसें कयाः थुके महायान परम्पराय् सूत्रत दु। थुपिं दक्व, अले तुं वज्रयान परम्पराय् तन्त्र दु। थुपिं दक्वं हे च्वंनिसें क्वथ्यंक ब्वनीगु परम्परा धइगु पुलांगु हे परम्परा खः। भगवान बुद्धं चैत्र पुन्हि अथे धइगु ल्हुति पुन्हि खुन्हु धान्यकटक धइगु छगू पर्वतय् च्वनाः धर्मोपदेश यानाबिज्याःगु खः धइगु खँ ग्रन्थय् उल्लेख जुयाच्वंगु दु। नामसंगीति धइगु छगू धर्म उपदेश भगवान बुद्धं थौं, थौं धइगु मतलब चैत्र महिनाया पुन्हि खुन्हु धान्यकटक धाःगु पर्वतय् च्वनाः धर्मदेशना यानाबिज्याःगु धइगु थ्वया विश्वास खः। अथे धकाः च्वयातःगु दु ग्रन्थय्। उकिं थ्व दिंयात अति हे महत्वं जाःगु दिं कथं कयाः थुखुन्हु नामसंगीति पर्व धकाः हनावःगु खने दु। चैत्र पुन्हि खुन्हु हे देशना यानाबिज्याःगु धकाः च्वयातःगु दसेंलि थ्व चैत्र पुन्हियात झीसं नामसंगीति पर्व धकाः हने फयेमा, हने ज्यू, हने फयेमा धइगु छगू सकस्यां मंकाः बिचाः जुल। अले व हे कथं थ्व नामसंगीति पर्व न्ह्यावंगु खः। नामसंगति धइगु पाठ यायेगुलिइ जक सीमित मजुसे थ्व छगू अध्ययनया विषय नं खः। छगू ला थ्व नामसंगति धइगु पाठ यायेगु जक मखु, व अध्ययन यायेगु खः। थुकी विशेष यानाः महायान व वज्रयान दुने लाःगु सिद्धान्त, अभ्यास आदि फुक्कं अध्ययन यायेगु खः। त महायान वज्रयानया सिद्धान्त, अभ्यास, थुपिं दक्वं थुके दुथ्यानाच्वंच्वंगु दु। अति हे तःजिगु ग्रन्थ जूगुलिं थुकिया अभ्यास सकसिनं यायेत थाकुगु खने दु। तर अध्ययन व अभ्यास धइगु सकस्यां याये फइगु चिज मखु। गथे कि संसारय् आखः ब्वनेगु धइगु परम्परा व गुलिमिसे दये धुंकल, स्कुल, कलेज, विश्वविद्यालय दये धुंकूसां तबि नं आः तक स्कुल धइगु वने मलाःपिं गुलि दनि, अथवा दक्वं हे चाहिँ नि साक्षर जुइ मफु गुलि दनि। अय् धइथें तुं थ्व नामसंगति तसकं तःजिगु खयाः नं थ्व दक्व फुक्क न्ह्याम्हस्यां नं ब्वनाः तुरन्त अर्थ थुइकाः तुरन्त उइ अभ्यास याये फइ धइगु मखु, छाय्धाःसा थ्व भचा हायर लेभलयागु खँ जुल। अय्जूगुलिं सकस्यां थ्व अभ्यास याये फइ मखु। अथेसां थुगु ग्रन्थयात ब्वनेगु हे छगू बांलाःगु संस्कार खः धइगु न्यने दु। थुइत ब्वँ जक ब्वनेगु नं थुकिं छगू बांलाःगु संस्कार, अय् धइगु छु पुसा पी थें जुइ। नामसंगति ब्वनेगु बानी जुइ धुनेव, अले नामसंगति विषयलय् चर्चा परिचर्चा यायेगु, उइत अज्याःगु मतिइ वइ, वं उइत भविष्ययात चाहिँ नि थ्व हे विषयलय् अध्ययन यायेगु लागि लँपु चाला वनी, थुकथं नं झीसं थुइकेमाः। नामसंगति दुथ्याना बिज्याःम्ह वसपोलयात आदिबुद्ध मञ्जुश्रीया नामं वर्णन यानातःगु दु। बौद्ध वज्रयान परम्परा अन्तर्गतय् लाःगु छगू तन्त्रया अध्यायया रूपय् कयातःगु नामसंगति पाठ यायेगु चलन बुद्धकालय् हे न्ह्याना वःगु खः धाइ। आः धाःसा ज्याझ्वलय् दिपाया ई जूगु दु। दिपा लिपा हाकनं थ्व हे विषयया पूवंक रिपोर्ट स्वयादी फइ। उकिं आःयात पलख दिपा। दिपा लिपा छितः हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिसं स्वयाच्वनादीगु खः ज्याझ्वः नेवाः म्हसीका। जिमिसं थौंयागु ज्याझ्वलय् अनेक ज्ञान लाभ याये फइगु अति हे तःजिगु ग्रन्थ नामसंगतिया विषयलय् तयार यानागु छगू विशेष रिपोर्ट न्ह्यब्वयाच्वनागु खः। आः धाःसा स्वयादिसँ थ्व हे विषयया पूवंक रिपोर्ट। वसपोल भगवान शाक्यमुनि स्वयां नं न्हापा हे दुम्ह खः। बोधिसत्व मञ्जुश्री नं दु धकाः सीका तये ज्यू। च्याम्ह बोधिसत्व, अष्ट बोधिसत्व दु। अष्ट बोधिसत्व मध्ये छम्ह बोधिसत्व मञ्जुश्री खः। बुद्ध धर्मय् स्वंगू प्रकारया बोधि ज्ञान दुगु खने दु। बुद्ध धर्मय् स्वंगू प्रकारया बोधि ज्ञान दु। गथे कि श्रावक बोधि, प्रत्येक बोधि व सम्यक सम्बोधि आदि। श्रावक बोधि, प्रत्येक बोधि, सम्यक सम्बोधि। सम्यक सम्बोधि लाभ याना बिज्याःम्ह जूगुलिं वसपोलयात सम्यक सम्बुद्ध धकाः धाःगु खः। सम्यक सम्बोधि नाप स्वापू दुगु कारणं बुद्ध धर्मय् नामसंगतिया उच्च स्थान दु। उके मध्ये सम्यक सम्बोधि, श्रावक बोधिसिकं व प्रत्येक बोधिसिकं तःजिउपति खः। गथे कि शाक्यमुनि बुद्धयात सम्यक सम्बुद्ध धकाः धाइ। अकिं सम्यक सम्बोधि धइगु लाभ याना बिज्याःम्ह जूगु निंतिं वसपोलयात सम्यक सम्बुद्ध धकाः धाःगु खः। अकिं थ्वगु नामसंगीतिया विषयवस्तु व सम्यक सम्बोधि नाप सम्बन्ध दु। अकिं सम्यक सम्बोधि नाप सम्बन्ध दुगु कारणं अथें सिद्ध कि बुद्ध धर्मय् बौद्ध अभ्यासय् थ्व दकलय् च्वय्‌यु तहयागु दकलय् उत्कृष्टगु थुयां च्वय् सायद मेगु मरु ला, उकथं थुइके माः थुइत। अथे हे नेवाःतय् बस्ती दुगु हरेक त्वाःत्वालय् अथवा थीथी बहाःबहिली सुथ न्हापां पापाद्यःथाय् न्ह्यःने च्वनाः नामसंगति ब्वनेगु चलन न्ह्यानाच्वंगु खने दु। सुथ न्हापां दनाः नामसंगति पाठ यात धाःसा उम्ह व्यक्तिया दिं भिं जुइ धइगु मान्यता दु। उकिं थुलि अर्थपूर्ण धर्मया अभ्यास झीसं सुथय् हे यात धाःसा अझ नं बांलाइ धाइ। सुथ न्हापां दनसाथ नामसंगति पाठ यायेगु। नामसंगति पाठ याये धुनेवं छु धाल धाःसा छगू प्रकारं चाहिँ नि वया जीवन ठीक ढंगं सुरुवात जुल। छगू right beginning of the day जूनि, ठीक ढंगं वया दैनिक जीवन सुरु जूनि। जब झीगु चाहिँ नि जीवनय् सुथ दनसाथ हे झीसं सकारात्मक ढंगं बांलाःगु विषयवस्तुय् झीगु ध्यान वने धुनेवं न्हिच्छियंकं अले झीत बांलाःगु जुइगु सम्भावना जुइ, झीत बांमलाःगुपाखें तापाक च्वनेत यक्व हे अःपुइ। थथे नामसंगति पाठ न्हिच्छिया निक्वः अथवा स्वक्वः तक नं याये फइ। थुकिं यानाः सिद्धि लाभ जुइगु, अनेक ज्याखँ पूर्ण जुइगु व उपलब्धि जुइ धइगु जनविश्वास दु। अगर स्वक्वः तक या, यक्व हे थुकिं सिद्धि लाभ जुइ, ज्याखँ पूर्ण जुइ, उपलब्धि जुइ धकाः चाहिँ धयातःगु दु। न्हापा न्हापा बहाःबहिली न्हिं स्वक्वः तक नं नामसंगति स्तोत्र पाठ यायेगु चलन दुगु खःसा थौंकन्हय् न्हिं छकः जकसां द्यःथाय् न्ह्यःने च्वनाः ब्वनेगु परम्परा दु। न्हिं स्वकः ब्वने धयागु चलन दु। अकिं बहाःबहिली न्हापा न्हापाया पुलांगु नियम खः, न्हिं स्वकः ब्वनेमाः। गन गन पुन्हि, अष्टमी, संल्हू अथवा छुं नं कथंया भिंगु दिं अथवा बुंदिं थें जाःगु अवसर चूलाकाः जक नं ब्वना वःगु खने दु। गुम्हेस्यां पुन्हिबलय् ब्वनीगु का, अष्टमीबलय् ब्वनीगु का धकाः छगू पर्वकालय् ब्वनीगु, अज्याःगु विशेष दिनय् जक ब्वनीगु नं जुयाच्वनाच्वंगु दु। थथे नामसंगति ब्वनेगुयात अति हे बांलाःगु पक्षकथं व्याख्या यानातःगु दु। थौंकन्हय् थीथी खलः अथवा मिसा पुचःपाखें नं थाय् थासय् च्वंगु बहाःबहिली वनाः नामसंगति पाठ याना वःगु खने दु। नामसंगति पाठ यायेगुयात निगू पक्षय् ग्वथलातःगु दु। गथे कि पारमार्थिक व लौकिक। थुया निगू पक्ष दु, छगू दु पारमार्थिक खँत, छगू दु लौकिक खँ। नामसंगतियात अद्वय परमार्थ नामसंगति नं धायेगु याः। अद्वय धाःगु दक्वसिबय् च्वय् लाःगु परमार्थ ज्ञान खः। गथे कि नामसंगीति छु धाइ, अद्वय परमार्थ नामसंगीति धकाः धाइ। थुया मूल विषयवस्तु अद्वय धयागु ज्ञान खः। व अद्वय ज्ञान धयागु परमार्थ ज्ञान, दक्वय् च्वय्‌यागु हाइएस्ट नलेज खः। थुकी दुने च्वंगु दार्शनिक पक्षयात थुइका कायेगु हे लोकोत्तर पक्ष खः। थुकी दुने च्वंगु ज्ञानयात थुइका कायेगु, दार्शनिक पक्षयात थुइका कायेगु, अद्वय ज्ञानयात थुइका कायेगु, व धयागु छगू लोकोत्तर पक्ष जुल। मेगु कथं लौकिक जीवनय् वइगु थीथी समस्यात समाधान यायेत सहज जुइगु खने दु। नामसंगति दुने प्रयोग जुयाच्वंगु हरेक शब्द व बुद्ध वचनया कारणं थ्व स्तोत्र ब्वनीपिन्त अति हे आनन्द वइ धइगु सी दु। दुग्यंगु गुण दुगु थ्व स्तोत्र पाठ याये मात्रं हे ज्ञान लाभ जुइगु व लौकिक रूपं वइगु समस्या समाधान जुइ धइगु धापू दु। थ्व ब्वने धुनेव थुके दुने गु शब्द प्रयोग जुयाच्वंगु दु, व तसकं हे सिद्ध पुरुष, अथवा बुद्ध वचन नाप नापं थुया व्याख्या याःपिं सिद्ध पुरुषपिं, अज्याःपिनिगु पति गु वचनं थ्व साप हे आकर्षित का। थुके अर्थ हे मथूसां ब्वनीपिन्त आनन्द वइगु अज्याःगु पति थुया छगू दुग्यंगु चाहिँ नि गुण दु। म्ह मफुपिं व्यक्तितय्गु नामं थ्व स्तोत्र पाठ यात धाःसा उम्ह व्यक्तिया ल्वय् लनावनीगु व अति हे तःच्वः जुयाः थाकुयाच्वंगु अवस्थाय् अःपुक हे परलोक जुइ दइ धइगु मान्यता दु। बिरामी जुइपिनिगु नामं ब्वनाबिल धाःसा व बिरामीत चाहिँ नि छगू जीवन सहज जुइगु। हला, यात वया आराम नकसां बिरामी लनावनीगु। मखु धइगु खःसा उइत गु घितिघिति पनाच्वंगु, दुःख जुयाच्वंगु, उकिं मुक्त जुयाः वया चाहिँ नि परलोक जुइ धाः, अथे नं जुइगु दु। दिवंगत जुयावने धुंकूपिनिगु नामं पाठ यायेबलय् पुण्यदान यायेमाः धाइ। अले परलोक जुइ धुंकूपिनिगु नामं नं ब्वनी बखतय् इमित नं झीसं पुण्य दान याये मानि का। ब्वनाः नं थुगु ब्वनागु पुण्यद्वारा फलाम्ह दिवंगतयात थथे जुइमा धकाः झीसं आशिका यायेमाः, विश याये सय्केमाः, गुड विश याये सय्केमाः। व गुड विश यात धाःसा उइत धाइ पुण्य परिणामना धाइ का। पुण्य दान याये, अले व नं उइत लाभ जुइ। थथे दिवंगत जुयावंम्हय्सिया नामं भिंगु मतिइ तयाः नामसंगीति पाठ यात धाःसा मदुम्हय्सित थ्व पुण्य लाभ जुइ धइगु जनविश्वास दु। परापूर्व कालंनिसें न्ह्यानाच्वंगु थुगु स्तोत्र पाठ यायेगु चलन थौं तक नं निरन्तर रूपं न्ह्यानाच्वंगु खनेदनि। थुलि महत्त्वपूर्णगु ग्रन्थ संस्कृत भाषां च्वयातःगु खने दु। थुयु मूल ग्रन्थ थ्व संस्कृत भाषां खः। संस्कृत भाषां च्वयातःगु दु, झीथाय् नेपालय् संस्कृत भाषां हे ब्वनिउ। अले तिब्बतय् थ्यंबलय् थुइत तिब्बतन भाषां अनुवाद यात। अले तिब्बतन अनुवादं तिब्बतन भाषां ब्वनिउ यात। सम्भवतः थ्व चाइनिज भाषां नं थुयु अनुवाद दयेमाः। अले इमिसं न्हापा चाइनिज थःगु हे भाषां ब्वनिउ खः। झीथाय् नेपालय् झीसं नेवाः भाषां थुइत अनुवाद यायेगु ज्या मयाः। झीसं मूल रूपं हे झी संस्कृत भाषां ब्वनीपिं, संस्कृत बौद्ध परम्परायापिं झीपिं। अले लिपा लिपा ला अले नेपाल भाषां नं, थ्व नेवाः भाषां नं अनुवाद चाहिँ याना हल। अय्सां नं ब्वनीबलय् झी संस्कृतं ब्वनिउ। अले व हे धइगु मतलब छु धाःसा नेपाःयु बौद्ध परम्परा धइगु मूल बौद्ध परम्परा धइगु थुकिं क्यनाच्वनाच्वंगु दु। थ्व स्तोत्र लयबद्ध तरिकां हालीगु खः। थीथी विद्वानतय्सं थःथःगु हे तरिकां नामसंगतिया वर्णन यानातःगु खः धइगु धापू दु। उकिं वसपोलपिन्त सिद्धपुरुषया संज्ञा बियातःगु दु। शुद्ध शून्यताया ज्ञान दुगु थुगु नामसंगति स्तोत्र 7औं शताब्दी स्वयां न्ह्यः हे च्वयातःगु खः धइगु धापू दु। मतिनाया जालय् तक्यनाच्वंगु थ्व संसारया विषयलय् आदि बुद्धं बियातःगु उपदेश थुकी दुथ्यानाच्वंगु दु धाइ। नापं राग, द्वेष, मोह, ईर्ष्या, लोभ आदि थीथी प्रकारया विकारत हथें यानाछ्वयेगु निंतिं नं नामसंगतिया पाठ यायेगु उत्तम जुइ। थुकी दुने लाःगु द्वादशाक्षरया महत्व यक्व हे दु। व हे 12गः आखलय् दुने थ्व सारा जीवन व जगत स्वचनाच्वंगु दु धाइ। जीवन व जगतयात उगु ग्रन्थय् च्वंगु 12गः आखलं व्याख्या यानातःगु दु। आः व द्वादशाक्षर अर्थ 12गः आखः दु। 12गः आखलय् दुने थ्व सारा जीवन व जगत स्वचनाच्वनाच्वंगु दु। थ्व जीवन व जगतयात व 12गः आखःया माध्यमं व्याख्या याइ का। छाय् जीवन जगत बडा रहस्यमय। थ्व रहस्यमय खँयात 12गः आखःया माध्यमद्वारा अले व्याख्या याइ। व 12गः आखःया थ्व महत्व थ्व खः। यक्व हे दँ न्ह्यः स्वयम्भू चैत्यया न्ह्यःने मञ्जुश्री गुरुं छम्ह बौद्ध विद्वानयात दीक्षा ब्यूगु खः धाइ। धर्मश्री मित्र नांयाम्ह उम्ह बौद्ध विद्वानयात महामञ्जुश्रीं नामसंगति दुनेया द्वादशाक्षरया अर्थया विषयलय् दीक्षा बिया बिज्याःगु खः धइगु धापू दु। नामसंगति दुनेया महामञ्जुश्रीं धर्मश्री मित्र नांयाम्ह उम्ह बौद्ध विद्वानयात महामञ्जुश्रीं नामसंगति दुनेया द्वादशाक्षरया अर्थया विषयलय् दीक्षा बिया बिज्याःगु खः धइगु धापू दु। थ्व छगू अति हे मुंवंगु विषय खः। छिसं स्वयादिल, शुद्ध शून्यताया ज्ञान दुगु बौद्ध वज्रयान परम्परा अन्तर्गतय् लाःगु नामसंगतिया विषयलय् तयार यानागु छगू विशेष रिपोर्ट। थुगु ज्याझ्वः नेवाः म्हसीका छितः गथे ताल? अथे हे थुगु ज्याझ्वः छिकपिन्सं प्रत्येक बुधबार बहनिसिया 9 ताः इलय् व रिपिट टेलिकास्ट शुक्रबार न्हिनय्सिया 2 ताः इलय् व हाकनं प्रसारण सोमबार सुथय्सिया 10 ताः इलय् झीगु नेपाः च्यानल मार्फत स्वयादी फइ। व हे कथं थुगु ज्याझ्वः छिसं झीगु नेपाः च्यानलया एप प्ले स्टोर व एप स्टोरय् वनाः डाउनलोड यानाः स्वयादिसँ। नापनापं थुगु ज्याझ्वः छिसं झीगु नेपाः च्यानल युट्युबय् नं स्वयादी फइ। छुं नं कथंया छ्याता सुझावया निंतिं स्वापू तयादीत इनाप यासें थौंया ज्याझ्वःसं जि अनुषां नं बाये त्यना। झीगु नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।